तो भाई, जिंदगी में पहली बार इतना बाजार करे हैं, पौंसुरी बाजार में पूरा पानी में। दोस्तों, अभी नहा डरी, मोबाइल ला ना हमन अभी ना नहात रहेन त पाए हन। करी करी सोनहा बादल घटा लेके आए। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर नाम है सागर ध्रुव और आप मन देखत हव यूट्यूब चैनल में। मोर यूट्यूब चैनल के नाम तो अभी नहीं रखे हूँ, काकि नया चैनल खोलत हूँ तो, है ना। और संगवारी हो, अभी मैं जात हूँ खेत, बल्कि जाना था तो अभी पानी बरसात के दिन बादर है, धान बोई चलत है, तो मैं जात हूँ अभी खेत। पापा है धान पान ला लेगे हवय, मैं अभी बस रपली वाला धर के जात हूँ खेत। और आप मन देखात हूँ क्रिकेट मैदान हमार गाँव के। ये हमर गांव क्रिकेट मैदान है, जेन अभी एक नंबर हरा भरा दिखत हवय। और संगवारी हो, वीडियो में बने रहो पूरा। आज के पूरे दिन के वीडियो देखाहूँ आप मन ला, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी पहुंच गयो मैं खेत, और ये हरे हमर छोटे से खेत। और ट्रैक्टर है ना वहाँ दे हवे, अभी ट्रैक्टर के इंतजार करत हन, हमर ला बोही। मैं अभी परसा तीर में बैठ गया हूँ, पापा धान ला छीत दे हैं बस। अब बने रहो वीडियो में, आप मन ला कुछ कुछ सिनेमैटिक वीडियो दिखात हूँ। चढ़बे त नहीं उतरे लेबे, तो नाती मन जाके ले जाए। बंधारी ऊपर लेबे तो उतार लेबे। तो संगवारी हो, फाइनली हमर खेत आ गए। मैं जात हूँ अभी घर, पापा के घर इसी खेत जोता के थोड़ा बचे थे। अभी मैं जात हूँ घर, तो वीडियो में पूरा लास्ट तक बने रहू। अभी वो बहुत कुछ दिखाने वाला हूँ। त संगवारी हो, आज के मौसम कुछ ना एकदम हट के संगवारी हो, एक कन में घाम हो जावत है, एक कन में पानी गिरे लग जात है। अभी आप ना देखा करिया बादल। त संगवारी हो, ए देख, मोर दोस्त के चक्कर में पानी जस्ट अभी छोड़िस हे, अब एकर चक्कर में अभी नहाए ला आत हन। ईज भर नहीं, अब तीन जन आत हन हमन। ए देख, मौसम थोड़ा मस्त है। अब बांधा जोबा हमर गांव के तालाब ला आप मन ला देखाहूँ मैं, हाँ। तीन झन जात हन ए दे। अउ जेन करिया कलर के पहिने हे ना, मतलब महू पहिने हंव, लेकिन ए ह नाही। वीडियो में पूरे लास्ट तक बने रहिहा। आप मन ला मन ह हमर गांव के तालाब, अब ये बांधा हरे, जेन अभी काम चलत हवय अभी। हो, ये हरे हमर गांव के तालाब, ए दे मस्त भरे हवय अभी, काबर कि तालाब में बोर चलथे, तेकर सेती गर्मी में भी उतना ज्यादा नहीं सुखाइस हवय। अब ये बांधा हरे हमर गांव के, ये ह ऊपर वाला ह। अब एक झन भाई ला ना संग दे बर हमन ना दू झन आए हन। अब ये ह देख, खई खाथे केला, केला मोला नहीं देत भाई। कुछ बोलना चाहता धनुष सर? वाह, क्या मुस्कुराहट है। इसने होथे, वीडियो बनात हन तभो इसने होथे, ब्लॉगिंग करत हन तभो इसने होथे। एक नंबर दिखत, देख भाई, देखात हूँ। कोई नहीं है तालाब में, बस तीन झन बस हमन ए दे। मौसम भी एक नंबर लगत नहीं, बहुत ज्यादा, जैसे कि आप मन ला देखाया हो वीडियो में। तो संगवारी, हमर दोस्त अभी नहा डरिस, चाहे मोबाइल ला ना हमन अभी ना नहात रहेन तब पाए हन। जेकर भी मोबाइल होही ना, कमेंट करके बताहू, मैं भेज दूँ मोबाइल ला, या फिर तुमन मोर तीर आ जाओ, आसपास कहू तो का, गाँव के आसपास कहू यार, है ना। और बहुत टाइम हो गया संगवारी हो, वीडियो ना यही में एंड करता है ना, मिलबो नेक्स्ट वीडियो में। अब ये मोबाइल है ना, मोर दोस्त खड़े, खैर, मजाक कर रहे हैं तुमन लोग, ठीक है। हाँ, तो मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए जय राम, जय जोहार। मम्मा, कैसे लगिस गा? देख, घाटा पूरा भींज गया है, देख। कैसे? थोड़ा, लेकिन फिर भी। तो भाई, जिंदगी में पहली बार इतना बाजार करे हैं, पौंसुरी बाजार में पूरा पानी में फिल गए। अभी वो फिलत जात अभी वो फिलत जात हन, अभी भी पानी गिरते छे। ब्लॉग ला वो एंड कर दे हन, फिर से चालू कर दे हो। अब के हमन आ रहे हैं मार्केट, और छोटे छोटे क्लिप में डाल दूँ। अच्छा जी। और वो मना पूरा फिल करने लगा थे।